नमस्कार। भोजपुरिया टॉक के एह अंक में आप सबके स्वागत बा। एह चैनल के पहला वीडियो है। प्रयास बा कि जितना भी समसामयिक खबर बा, जो भी देश विदेश के चीज़ बा, जो भी जीवनी बा या कोई ऐतिहासिक जगह के जौन इतिहास बा वो आप सब तक पहुंचावल जाओ। ओह भाषा में जौन भाषा आज के समय में बड़ा गजब तरीका से वो भाषा के लेवल जाता है। 7वीं शताब्दी के भाषा है भोजपुरी। अब भोजपुरी तो मने जे भोजपुरी नइखे जाना तू भोजपुरी कहेला, हमनी खातिर तो ये भोजपुरी है, भोजपुरी ना है। तो आज हमनी के कोशिश कइल जी जाने के कि अमेरिका में कुछ सिख डॉक्टर बन जो कि सिख बिरादरी से बाड़न जा उ लोग के ओइजा थोड़ा सा कुछ दिक्कत आ गई बा। वो लोग थोड़ा सा ओइजा एगो रिवोल्ट कह सकतनी, हड़ताल लेखा कह सकतनी या आंदोलन कह सकतनी, वैसन कुछ ओइजा चालू हो गई बा। का ई मैटर बा पूरा जानल जी। जे भी हमरा से बड़ बा वो लोग के गोड़ लागतनी, जे छोट बा प्यार दुलार, जे हमरा उम्र के भाई बहन लोग बाड़न जा तब हो का हाल चल बा, सब ठीक बा नु। अब देखी जा बात पावती जा हमनी के ओइजा जोन अमेरिका के नेशनल हेल्थ सर्विस बा, जोना के NHS कहल जाला। तो नेशनल हेल्थ सर्विस जोन अमेरिका के बा उ सिख डॉक्टर लोग के कोरोना के इलाज से बैन कर देले बा, रोक देले बा। एकरा वजह से ओइजा के सिख डॉक्टर लोग जौन बाड़न जा, वो लोग गरमाइल बाड़न जा, खिसियाइल बाड़न जा कि काहे ऐसन होखता। तो एह मुद्दा के पूरा समझल जी कि आखिर पूरा के पूरा मुद्दा बा का। देखी जा जौन कोरोना के इलाज होखता ओकरा में डॉक्टर लोग के देवल जाता PPE किट, ठीक बा, पर्सनल प्रोटेक्टिव इक्विपमेंट किट कहल जाला, PPE किट। वो जोना में हाथ गोड़ मुंह में सब पहने वाला रहेला, जैकेट लेखा, ओकरा PPE किट कहल जाला। तो उ PPE किट देवल जाता, ओकरा साथे एगो जो मास्क देवल जाता, उ मास्क बा FFP3 मास्क, ठीक ना, FFP3 मास्क। ये जो FFP3 मास्क बा एकर तनी सा बनावट बड़ा अजब तरीका के बा। नाक के जगह देले बा, गाल के जगह देले बा, माने एकदम फिट हो जाता है एकदम ओकर। वो डॉक्टर के फिटिंग टेस्ट करके देवल जाता है, ठीक ना, तो एकदम फिट हो जाता है। लेकिन जो सिख लोग बाड़न जा, जौन सिख धर्म में मानल जाला कि केस नइखे कटवावे के, तो लोग दाढ़ी नहीं खंजा कटवावत, जौना वजह से उ मास्क जौन बा फिट नइखे हो पावत। तो मास्क अगर फिट ना आई तो कोनो ना कोनो तरीका से मान ली मास्क पहने में कोनो तरीका के फाँक रह जाता है, गैप रह जाता है, तो गैप पड़े कोरोना के वायरस जौन बा डॉक्टर तक पहुँच सकता, डॉक्टर खातिर उ दिक्कत पैदा कर सकता, डॉक्टर भी संक्रमित हो सकत बाड़न। तो एह वजह से जौन ओइजा के NHS बा, नेशनल हेल्थ सर्विस बा, वो एगो अपन एडवाइजरी जारी कैलस कि जो भी डॉक्टर जो अपन दाढ़ी उढ़ी नइखन कटवावत, एकदम क्लीन सेव नइखन रहत, उ लोग के कोरोना के इलाज से हटा के जो भी नॉन क्लिनिकल काम बा उ दे देवल जाओ। एकरा से ओइजा के सिख समुदाय के डॉक्टर जौन बड़न उनकर भावनाओं जौन बा ओकरा पर बहुत ज़्यादा ठेस पहुँचल, उ लोग के भावनाएं आहत भइल। तो उ लोग थोड़ा सा अपन आंदोलन ओइजा शुरू कर देलन जा। अब उ लोग के डिमांड का बा, उ लोग के डिमांड बा कि उ लोग के पावर्ड एयर प्यूरिफायर रेस्पिरेटर देवल जाओ, PAPR, पावर्ड एयर प्यूरिफायर रेस्पिरेटर। अभी का होला कि एकरा में पूरा मुंह ढक जाला, जौन हवा जाला वो प्यूरिफाई करके जाई। ओकर हम फोटो लगा दे वीडियो में, आप लोग देख पाई ओकरा। तो वो तरीका से वो काम करेला, लेकिन ओकर शॉर्टेज बा अमेरिका में, वो बहुत ज़्यादा बा ना। और उ चीज़ अभी तक जौन ये PAPR बा ये अभी तक सिर्फ लैब में यूज होत रहे। जौन लैब में वायरस बैक्टीरिया पर रिसर्च कइल जाला वही लैब में ये वाला प्यूरिफायर के यूज कइल जात रहे। अभी तक डॉक्टर उक्टर ना करत रहन जा। एकर कमी भी बा। तो ओइजा के सिख समुदाय के डॉक्टर कहलन जा कि हमनी के दे देवल जाओ, काहे कि हमनी के संख्या भी कम बा, बहुत ज़्यादा तो बानी जाना, तो हमनी खातिर एकरा उपलब्ध करा देवल जाओ। तो इहे पूरा मुद्दा बा। अभी आगे का आवता, इसे कुछ अस्पताल में यह चीज़ के दे देवल गईल बा, लेकिन सब जगह अभी नहीं खे देवल गईल। कुछ अस्पताल में अमेरिका के यह चीज़ के जौन PAPR बा एकरा दे देवल गईल बा। अब आज के इहे पूरा के पूरा खबर रहे। अब एगो एकरा में नीचे रुआ कमेंट करके बताई जा कि का एह महामारी के समय में जौन धार्मिक जो भी मोरल बा, उ धार्मिक जो भी चीज़ बा
वो अभी इतना ज़्यादा महत्वपूर्ण बा का हमनियों के देश में रामनवमी ना मनावल गईल ओह तरीका से जौना तरीका से मनेला। हमनी के यहाँ भी नमाज उमाज अब घर से अदा होखता, माने बहुत सारा चीज़ कईल गईल। तो और भी जो भी धार्मिक मान्यताएं बा का एह महामारी के समय में भी ओकर पालन कईल बहुत ज़्यादा आवश्यक बा का मानवता से बढ़ के ही सब चीज़ बा। एह पर हुआ लोग एगो कमेंट जरूर करब थे। बाकी वीडियो भोजपुरी के समर्पित बा, जितना भी भोजपुरिया समाज के आदमी बाड़न वह वीडियो पर शेयर करस, कमेंट करस, जौन भी अच्छा करे लायक बा चैनल पर बतावस जा। सब कोई के राय सलाह के जरूरत बा। जय भोजपुरी, जय भोजपुरिया, गोड़ लागत।